लुंगिया बहने पिया घर में समयले निकली गईले न खिड़की के रहतिया निकली गईले न खिड़की के रहतिया निकली गईले न खोजत हम गईनी काला कतवा बैठल रहले न 10 साथी लोग के संगवा बैठल रहले न 10 साथी लोग के संगवा बैठल रहले न बैठल रहले कुरुसी झारत रहले झुलुफी खींचत रहले न नंबर 10 सिगरेटवा खींचत रहले न नंबर 10 सिगरेटवा खींचत रहले न खोजत हम गईनी काला कतवा बैठल रहले न 10 रंडी सन के बीचवा बैठल रहले न 10 रंडी सन के बीचवा बैठल रहले न बैठल रहले कुरुसी झारत रहले झुलुफी खींचत रहले न नंबर 10 सिगरेटवा खींचत रहले न नंबर 10 सिगरेटवा खींचत रहले न।